Latest updates के लिए अल्ट्रा चैनल्स को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करें। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की जय। आवडो रूप मूरति सुंदर, फेरा तारी एक नजर रे मारी। ओ गरबा तारी रे दरे। आवडो रूप मूरति सुंदर, फेरा तारी एक नजर रे मारी। ओ गरबा तारी रे दरे। यान ज्ञान जानेरी वाते बायेनी। खर वात मन कळेनी रे मारे। ओ गरबा तारी रे दरे। ज्ञान ध्यान काई कळेनी। बोल, बोल। खर वात मन बायेनी रे। मारे नैया लंगाले पार। ओ गरबा तारी रे दरे। काम करो दाता ए छोरा। बोल, बोल। मना ये वाडी, वो वाडी, फेरा रे। मारे नैया लंगाले पार। यान गरबा तारी रे दरे। यान आन काम करो दाता ए तो छोरा। बोल, बोल। ये मन की देता बेदारा रे। मारे नैया लंगाले पार। आन गरबा तारी रे दा हो। अनाथा तमाशा रो बाणो चोका। सीता जायदा पाणी वो ना बेगर। मारे नैया लंगाले पार। अन गरबा तारी रे दर। सुखदेवाई तो करावी नाजी। मन बाता कोडे कामे दिरे। मारे नैया लंगाले पार। अन गरबा तारी रे दर। आहो, परमेश्वरा, हे भगवंता, तोन विनंती करतो हुयो, तार दुआ आशीर्वाद पाठीशी लेताणी आगले कार्यक्रमेन सुरुवात करू छू। तो प्यारे भाइयो, ई कार्यक्रम आपणे समोर सादर जो कररो छू, म आबे ताणी हर एक कथा कथारे माई भजन बोलतो रिदो, जेने करून अनुषा बाईर, चागोना बाईर वगैरे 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 कॅसेट सादर किदो। पण आपणे समोर एक भजन प्यारे भाइयो, काई करू बाई पंढरी जाती, मारे विठलेन म तो बलाई लेती। ये मुद्देरे उपरे प्यारे भाइयो, सांप्रदायिकेरे माई ई कार्यक्रमांग म सुरुवात कररो छू। तो मेर आचे प्रकारे ती सवाद लियो, ई दृष्टिकोन समोर रखाडताणी आंग कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। मन से लोक वळखो छो, म सुखदेव महाराज आणि मार सहकार्य मंडळ, हमारे उत्कृष्ट असे हमारे श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, उत्तमरावजी राठोड ईश्वरनगर, भास्कर जाधव सीतानगर, हमारे गजानन गाड़ी ड्राइवर आसोलदरी, वो सुद्धा ये कार्यक्रम में उपस्थित छे, वोर धन्यवाद मानतो हुयो। हमारे मोहन महाराज, उंदूर जमाई गणपत चव्हाण, हमारे रावसाहेब राठोड बॉम्बे, अशे प्रकारे ती उंदूर सुद्धा सहकार्य, और हमारे राम महाराज ईश्वरनगर आणि सारी समस्त आता हमारे ईश्वरनगर, सीतानगर आणि सारी जो सामळेवाळ भाई भेन सारीर प्रार्थना आशीर्वाद पाठीशी लेतानी लगे आगेरे मुद्देरे उपर या कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ महाराज की। सतसंगे मा चालो गोविंद गोपाल बोलो। आप सतसंगे मा चालो। गोविंद गोपाल बोलो। सतसंगे मा चालो। गोविंद गोपाल बोलो। सतसंगे मा चालो। गोविंद गोपाल बोलो। सतसंगेरी पकड्या वाडा। श्री हरी दिना तो तू जोडा। बोल भाई बोल। नरदाई या पाणी बोलो, गोविंद गोपाल बोलो। सतसंगे मा चालो। गोविंद गोपाल बोलो। हा, सतसंगेरी पकड्या वाडा। श्री हरी दिना तो तू जोडा। नरदाई या पाणी बोलो, गोविंद गोपाल बोलो। तम सतसंगे मा चालो। गोविंद गोपाल बोलो। करताणी प्यारे भाईयो, याच देही याच डोळा, पाहावे मोक्षाचा सोहळा। करताणी तम हम मनक्या जन्म लेताणी आये। हा, हा। जन्म लेरे आयेरे बाद। हा। ए मनक्यान केर गरज छ? हा। सत्संगेर गरज छ। हा, वा। सत्संगेर माई। हा। आपणेन जाणू लागेवाळो। वा, वा। करताणी तुकोबाराया के दिनो, संत समागमी धरावी आवडी। हा, हा। अन करावी तातडी परमार्थाची। आपणी सत्संगेर लोक आवड कोनी पकडरे। हा, हा। हा, आचे कामेर हा, हा, आवड छेनी। हा। खरे चीजेन छेनी आवड। भाव छेनी। हा। आणि खोट चीजेन भाव। ज्यादा भाव छे। हा, हा। खर चीजेर लोकून आवड छेनी, परंतु प्यारे भाईयो, हा, हा। जते लगेच आपण खर चीजेर आवड पकडानी, हा। ए मनक्या जीवनेरो उद्धार केती वेवाळो छे। हा, हा। आपण जर विचार जर किदे, हा। सतसंगे मा लाभ घडेरा। बोल, बोल। जन्म जन्मेर तुटाया अंधेरा। वा, वा। 84 फेरो चुकालो, गोविंद गोपाल बोलो। तम सतसंगे मा चालो, गोविंद गोपाल बोलो। सतसंगे मा लाभ घडेरा। जन्म जन्मेर तुटाया अंधेरा। 84 फेरे चुकालो, गोविंद गोपाल बोलो। अब सतसंगे मा चालो, गोविंद गोपाल बोलो। हा, वरे सारू काई के आपण? हा, हा। परमानंदजी के दिनो। काई? सतसंगत में लाभ घणेरा। तुटे जन्म जन्म काही अंधेरा। जन्मे जन्मेरो अंधकार जर नाहीशी वेतो विये। हा, हा। जन्मे जन्मेरो पाप जर नाहीशी जर वेतो विये। हा बा। तो कत? अच्छा। से कारखाना दिटे आपण। हा, हा। प्रत्येक चीजे वगैरे वगैरे बनायेर कारखाना दिटे। हा, हा। पण मनक्या बनायेर कारखाना छेनी। कती छ काई? हा। मनक्या जर बनायेर जर विये प्यारे भाईयो, हा। तो सत्संगे मा, सत्संगे। सत्संगे मा जो सुख मळच, हा, हा। वो सुख हा। कती छ काई? छेनी। कती बी छ काई? आहा। देखेती मळिये काई? कोनी मळे। गुंडेती लाभेवाळो छ काई? आहा। मळेनी। करताणी आपण काई करेर छे, मानव जन्मेर माई अनंत जन्माच्या या शेवटी। हा। मनुष्य देह पावे पाठी, वा। या परी उत्तम किरीटी मी रचिलेनी पार्था। अनंत जन्मेरे शेवटेरे उपरे तमेन हमेन देव मानव जन्म दिनोच करता। हा, हा। आतच प्यारे भाईयो, आपणेन उद्धार करलेर छ करन। हा, एका घडी घडी पुनियाद। बोल, बोल। तुलसी संगत साधुरी रेद। वा, वा, वा। कोटी कोटी पापेन धोलो, गोविंद गोपाल बोलो। सतसंगे मा चालो, गोविंद गोपाल बोलो। एक घडी घडी पुनियाद। बोल। तुलसी संगत साधुरी रेद। कोटी कोटी पापेन धोलो, गोविंद गोपाल बोलो। अब सतसंगे मा चालो, गोविंद गोपाल बोलो। करताणी अशे प्रकारेची संत महात्मा के दिने। हा, हा। अरे मनक्यारो उद्धार केती वच। केती। वो सत्संगेरो दर्जा काई नानक्या छ काई? हा, हा। घणो ऊंचो छ। हाव। जाणन लेणो लागच। हाव। पण जेन कळेवाळेन। हा। पण सेन मळेनी। कोनी। हे सकल पदार्थ जगमाई। हा। हे सकल पदार्थ जगमाई, पर भागे विना कुछ पाई। पावत नाही। हा, हा। भागेरे बिना मळेनी, भागेरे बिना मळेनी। एक घडी घडी रे पुनियाद, तुलसी संगत साधू की, कटे कोटी अपराध। कोटी अपराध नाहीशी वच। हा, हा। कोटी नाहीशी पाप जर वच। हा, हा। पण कत? कत? ए संतेरे मेळे मा, संतेरे मेळे। तुकोबाराया। के दिनो। हा। अशा प्रकारे ती प्यारे भाईयो, हा, हा। संत चरणाची या रज, हा, हा। लागतील सज। सज। हा। अन वासनेचे बीज जळूनी जाय। अरे वासनारो जर बीज जर बळतो विय, हा, तो कत? कत? हा, सत्संगे मा, सत्संगे मा। मळेवाळो छेनी। आहा। ई जन्म एक बारी मळो। मळो। हा। हा, हा। नरदेही मिली सोने की। हा। बार बार नहीं आने की। हा, बार बार आयेवाळा छेनी। छेनी, छेनी। टूटा फल झाड़ का। हा। फिर नहीं जुटेगा। फेर जुटेवाळो छेनी। हा। फेर मानव जन्म मळेवाळो छेनी। हा, हा। करताणी जाणता गुरु भजल। बोल, बोल। जगे माई वे दोय अनमोल। वा, वा, वा। दयरूपी वृक्षेन सदारो। गोविंद गोपाल बोल। समता सत्संगे माता। गोविंद गोपाल बोल। जाणता गुरुन भजल। वा, वा। जगे माई वे जो लाल बाल। बोल, बोल। दयारूपी वृक्षेन सदालो। गोविंद गोपाल बोल। हा, हा, श्रेष्ठ सत्संगे मातालो। गोविंद गोपाल बोल। हा, शाबास। ओ टेमेरे उपया प्यारे भाईयो, हा। अशे प्रकारे ती काई के दिने आपण जाण तेने, हा। गुरु भजिजे, हा, हा। तेने कृतकार्य होईजे। वा, वा। जैसे मूळ सिंचनेचे सहजे शाखा पल्लोषंती। हा, हा। अरे जाणता, हा। प्रत्येक वाते केन कळच? हा। मनक्यान कळ। हा। ज्ञान ध्यान केन कळ? मनक्यान कळ। भजन पूजन केना कळ? मनक्यान कळ। मनक्यान कळच, कारण भजन पूजन सुद्धा मनक्यान सोबत। हा, हा। कारण गीतार माई भगवान के दिनो, काई? विद्या विनयेन शोभते। हे विद्यान मनक्या विद्यान जको, हा, हे मनक्यान विद्या सोबत। वा, वा। हे मनक्यान भक्ती सोबत। हा, हा। हे मनक्यान सत्संगा सोबत। हा। इतर येवनीम कोनी, इतर येवनीमा। छेनी। नी तो पण आपण जन्मेन आये। हा। ई वात जर न कळती विय, हा, हा, हा। जन्माला आला हेला, हा। अन पाणी वाहू वाहू मेला। अरे हनु मरण मत जावजो भेन। हा, हा, हा। काईतरी बी मानव जन्मेरो, हा। स्वार्थ करलो, मानव जन्मेरो हित करलो, हित। करेलो। मित्र, हा। नर असूनिया पशु झाले, हा, हा। अन तुका म्हणे वाया गेले। अरे वाया जाओ म। हा, हा। करताणी काईतरी करो। हा। हेच मनक्यारो। हा। पशु का तो पनया होय। हा। नर का कुछ ना हो। हा, हा। नर ने एक बार करनी किया तो नर का नारायण हो जाए। अरे रो नारायण बणच पण बणायवाळो। करताणी प्याचे प्यारे भाईयो, सत्संगेर माई जर चलेगे, हा, हा। नारायण जर बणेर जर विया, ज्ञानेरो पाडा पारकास। बोल, बोल। अंधश्रद्धा निकळन जात। वा, वा, वा। वजाळे माते जाते। गोविंद गोपाल बोलो। समता सत्संगे माता। गोविंद गोपाल बोलो। ज्ञानेरो पाडा पारकास। अंधश्रद्धा निकळन दास। बोल, बोल, बोल। वजाळे माते जाते। गोविंद गोपाल बोलो। समता सत्संगे माता। गोविंद गोपाल बोलो। करताणी प्यारे भाईयो, अशे प्रकारे ती, हा। ज्ञानेरो प्रकाश पडच। हा। जगेर माई वजाळो पडच। हा। केती वजाळो जर पडच। हा। माऊली के दिनो, काई? जे ज्ञान प्रकाश पाहिलं, वा, वा, वा। ते मोह अंधकारू जाईल। जे गुरु कृपा होईल पार्था अंगे जते लगस, हा, हा। गुरुर कृपा वेनी। वेनी। गुरुर जते लगस प्यारे भाईयो आशीर्वाद मळेनी। हा, हा, हा। वोते लगस बाराल। हा। आपण लारेरो मोह अंधकार जावळो छेनी। अंधकार। अंधकारेन जर छेटी जर दबायर जर विय, हा, हा। तो सद्गुरु। हा। हा, जे ज्ञान प्रकाश पाहिलं, वा। ते मोह अंधकारू जाईल। हा व। अशे प्रकारे ती प्यारे भाईयो। करताणी, हा। संत महात्मा कच, अरे अंधारेन जर डबेटेरो विय तो वजाळो चावच, वजाळो। पछ वजाळो कुणसो घालेर छ आपणे ज्ञान रूपी ज्ञान। रूपी। तो ई वजाळो, हा। ज्ञान रूपी केन मळो? हा, हा। ओ जनाबाईन मळो। हा। ओ सकुबाईन मळो। मळो करताणी, हा, हा। आज मरगी, हा। आज चलेगी, हा। मरताणी आंबार, मरताणी। आंबेर। बस तमेन मरताणी जर, हा, तमेन हमेन जर मरण जर आंबर वेर विय, हा, हा। तो एकच उपाय छ। काई? आल्यानो संसारा जा रे पंढरपुरा, वा, वा, वा। दिनाचा सोयरा पांडुरंग। दिनेरो कैवारी, हा। भक्तेरो कैवारी, भक्तेरो। कैवारी। करताणी, हा। ए भिया रे पंढरपुरेन चालो। ए बापू रे चंद्रभागा माई नालो। चालो रे। हा, हा, हा। पुंडलिक दर्शन ले नी रे। भिया रे पंढरपुरेन चालो। बापू रे चंद्रभागा। मारे दाऊदा। बापू आयो जाल मेना। बोल भाई बोल। आहा, छेनी टांग छेनी जारो पांढरीना। वाह। आ देवे अरे वाओ। ए हा। एक सीधा लगाना। बोल, बोल। लोटांगण घालतो उठो जारो पांढरीना। हा, हा, हा। मोठा व्यापारी रूप रे देवाले मेरो। दिया रे पंढरपुरेला चालो। हा, हा। ए बापू रे चंद्रभागा मानालो। हा, मेरे भाई। चालो रे। हा, हा। मोठा पुंडलिक दर्शन लेनी रे। हा, अशा प्रकारे ती जन्मेन आयो कुण? कुर्मदास। हा, हा। आन महाराज कीर्तन करे लागो। हा। अल्यानो संसारा जारे पंढरपुरा। वा, वा। दिनाचा सोयरा पांडुरंग। अरे वात सांभळो। हा। भक्तेरो कैवारी पंढरीनाथ छ केलागो। हा। पण कुर्मदास जन्मताच हात छेनी, टांग छेनी। छेनी, छेनी। पण कत जारो? हा। लोटांगण घालतो पंढरपुरेन, पंढर पुरेन। पण वो देवेरे सारू, हा। वो कुर्मदासेरे सारू देव। हा, काई किदो? वाटेरे उपरिया। हा। व्यापारी रूप येताणी। हा। काई किद करे लागो? हा, हा। अनपाणी खरारो, अनपाणी। खरारो छ। असो अनपाणी खरायला लागो। हा, हा। असो अनपाणी खरायला लागो। हा। केरे साठी? हा। हा, भांबावला देव संता मागी धावे, उघडाची प्रभावे पंढरी ते। पंढरी छोडताणी ओर भक्तेरे साठी आवगो, आयो। भक्तेरे साठी। आयो। अत्रातीच नव्हे तो। हा, हा। पुंडलिकेरो बापू बाबा रे पागो। बोल, बोल। आन एक विटे पर आन विटाला रुको। वारे, वारे, वा। अमन क्या जन्मेरो। चालता हो। माळो तोन माना मोको। आ चालो जाया टेम राव बा। बोल, बोल। बता कोई माता गोको। याना बाबा भगती ती मारे हरी ना तोलो। या रे पंढरपुरेला चालो। बापू रे चंद्रभागा मानालो। बाबा। चालो रे। पुंडलिक दर्शन लेनी रे। ए पुंडलिकेरो बापू बाबा रे पागो। बोल भाई बोल। आये विटे पर आन विटाला रुको। मन क्या जन्मेरो। मळो तोन माना मोको। बोल, बोल। चलो जाया के माओ, पता कोई माता गोको। वारे, वारे, वा। याना बाबा गती ती मारे हरियाणा तोलो। भिया रे पंढरपुरेला चालो। हा, हा। ए बापू रे चंद्रभागा मानालो। नालो, नालो। चालो रे। वा भाई वा। मोठा पुंडलिक दर्शन लेनी रे। असे प्रकारे ती प्यारे भाईयो। हा। एक भगवानेरो सच्चो भक्त। हा। पुंडलिक। हा, हा। ओरे सारू असो ब्रह्मांड नायक। हा। सारी जगेर। हा। ओरे हातेर माई दोरी धागा। छ। असो पवित्र परमात्मा। हा। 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 सगुण रूप ले लेताणी। तिदो। आज वो डिंडोर्या वनेरे माई। हा, हा। वो पुंडलिकेरे सारू आवगो, पुंडलिकेरे सारू। आयो छा। तम हम मनक्या जन्म लेताणी आये छा। आय, आय। हा। हा। आज प्यारे भाईयो, एकच पुंडलिकेन कोनी। हा। पुंडलिके सरीक जोर भक्त विये, हा, हा। ओन वरदान देरे सारू देव। हा। आज विटेपरिया हुबो। हुबो, हुबो। करताणी प्यारे भाईयो, हा। असे प्रकारे ती काई? मनक्या जन्मेरो ऋण जर फेडेर विये, हा बा। मनक्या जन्मेर जर आपणेन प्यारे भाईयो वास्तवेर माई जर विचार किदे। हा, हा। हा? हा। असो जन्म पुन्हा मळेनी। अरे देव जेरे उपरिया जेर कृपा वेगी। हा बा, हा। हा? हा। पाषाणेन पान फोड़ नाको, पाषाणेन पान फोड़ नाको छा। देखो नी, जेरे उपरिया कृपा वेगी। हा बा। काई किदो? ए मुको रे रे रा। बापू वेदा रे बोला। बोल, बोल। याना ज्ञानेश्वर महाराजेर यादनाती निर्जीव भी चाला। ये नामदेवेरा। देवा निवदे न गाला। बोला। जना सखूबाई जनाबाईर घटी देव गीत बोला। वोत बाबा भगतीती वो देव नार मालो। रे पंढरपुरेर चालो। हा, हा, हा। ओ चंद्रभागा मा चालो। चाल रे भाई। चाल रे। पुना रूपी मोको छे। हा, हा। वोत पुंडलिक दर्शन लेलो नी रा। अमुको रे रेडा। ए हो। बापू वेदा रे बोला। बोल, बोल। याना ज्ञानेश्वर महाराजेर यादनाती निर्जीव भी चाल। चालगी, चालगी। ए नामदेवे देवा निवदेन गाला। बोल, बोल। सखूबाई जनाबाईर घटी देवयान गीत बोला। अनुभव भगतीती वो देव नार मालो। भिया रे पंढरपुरेला चालो। शाबास। ए बापू रे चंद्रभागा मा चालो। हा, हा, हा। चालो रे। वाह, वाह। अब वोत पुंडलिक दर्शन लेलो नी रा। आहो, करताणी आपण काई के दिने? हा। अरे भगवान, हा, हा। जेरे उपरिया कृपा हुई, हुई, हुई। मुके रेडाना। हा, वेद बोलाय। वेद बोलायो। हाव। अशे प्रकारेती निर्जीव भाटारे माईती देव भीत चलाना प्रगट वेताणी। हा। नामदेव महाराजेरे हे निवद खालदो। निवदेन खालदो। हाव, हाव। सखूबाई जनाबाईना। हा, घटी देव पिसागो। घटी पिसायो, घटी। पिसागो। करताणी प्यारे भाईयो, हा। तमेन हमेन मनक्या जन्म मळो छ। हाव, हाव। अतरा जरी न करतो, थोर महात्मे होऊनी गेले, पहा चरित्र त्यांचे जरा. वा, वा, वा। आपुन त्याचे समान व्हावे, सापडे हाच बोध खरा. अरे वो मळच। मळच, मळच। पण वो मार्गेती जाणो लागच। अतरा दिन में वेतो। हा। ए राका कमाओ। हांडी आवाल गाडो। याना बिसी बिलबिला बाओ। उतो बार कोनी गाडो। ए पंढरीवाळा। ए चुकी न जाओ रा। आहो। आदे वेला हात जोडो। बोल, बोल। याना रुक्माबाई, रुक्माबाई पंढरीनाथ ई जात्रा काढो। वा रे, वा रे, वा। उता हिंदू चारी वाडी उतो गीता रे बोलो। भिया रे पंढरपुरेला चालो। आहा। ए बापू रे चंद्रभागा मा चालो। बोल भाई। चालो रे। हा, हा। हा, हा। उता पुंडलिक दर्शन लेलो नी रा। राका कमाओ रा। आओ। हांडी आवाल गाडो। बोल, बोल। अदिती बिलबिला उतो बार कोनी गाडो। आओ। चुकी न जाओ रा। भगवान। आ देवेन हात जोडो। आओ। आना रुक्माबाई पांडुरंगा ई जात्रा काढो। वा रे, वा रे, वा। उता हिंदू चारी वाडी उतो गीता रे बोलो। भिया रे पंढरपुरेला चालो। आहा। ए बापू रे चंद्रभागा मा चालो। बोल भाई, बोल। चालो रे। वा मेरे भाई। उता पुंडलिक दर्शन लेलो नी रा। असो दिनेरो कैवारी। हा बा। असो भक्तेरो कैवारी। कैवारी। हा बा, हा। वो पंढरीनाथ परमात्मा। हा। वो जना राका कमार। हा बा। नजर चुकगी। चुकगी। हा, अवार माई बिशीर पिलपिला लगाड दिनो अंगार। लगायो, लगायो। जना। हा। दोई जना संकल्प किदे। हा बा। हे परमेश्वरा, हा। हे बिशीर पिलपिला बचाना। हा बा, हा बा। हा। हा। असो संकल्प करताणी वो अवारे कन फरेन लागे। फरे, फरे। तो देव, हा। जे बिशीर पिलपिला उंदन जीवते भार काढो, जीवते भार। काढू छ। करताणी केरोचू प्यारे भाईयो। हा। भगवान, हा, हा। तुका म्हणे देव भक्ताच्या कैवारी येऊनिया तारी। वेळोवेळी। अरे भगवान भक्तेन आताणी वेळोवेळी बचावच। हा, हा। पण भाव चावच, भाव। कसो भाव चावच? हा। पुंडलिकेन या भाव कन चावच रे, या चावच। हा, हा, हा। पुंडलिकेन या भाव कन चावच रे, या चावच। अरे गोपाल। आयाला बला बिया तार कने राहता, काम करो देन तार मारता सोटा, बदमाश मानिया ना गुपिया चोदटा। ये मान देखता बे। पुंडलिकेन या भाव। अरे देव आवच। हाव। पण आगडी, हा। मारुनी काम क्रोधांचे घोडे। हा। चित्तिक दया क्षमा शांती जडे। जडे। परपंचातुनी परमार्थाकडे, हा, हा। सहजची अवगता। वा। पण ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, आशा, तृष्णा, वासना, भुली, भ्रांत, कुचर वचर, हा। असे आपणे लार घणे लागन छे। अच्छा, अच्छा। जते लगेच आपण छेटी हटावा कोनी। हा। जते लगेच आपण ये दूर हा, करा कोनी। करा कोनी। हा। ओते लगेच देवायन काम छे। अरे देव तो आसो छ। हा। देव तो आसो छ प्यारे भाईयो। हा। देव आसो छ। हा। देव भक्तेरे साठी आवच, भक्तेरे साठी। हा। वैकुंठेन छोडताणी देव हरियारो। पुंडलिकेर सारू विदे पार हुबो वेरो। सत भगतून भूतो वरदान देरो। बोल, बोल। मारो सेवक गुण कथा गावचा रे मिया गावचा रे। हा, हा, हा। ओ पांडारी ओ पांडुरंगा वाचेरा। पुंडलिके मिया भाव कन चावचा रे मिया चावचा रे। बोल भाई बोल। ओ पांडारी ओ पांडुरंगा वाचेरा। हा, गीतार माई भगवान के दिनो, हा, हा। ओन माऊली ज्ञानेश्वर लक दिनो। हा। काई लको, तो मी वैकुंठी नसे। हा, हा। एक वेळ भानू बिंबिनिया दिसे। योगीच्या या मानसे उभरुनिया जाय। योगीर धारणा धारेर माई जाऊनी। हा, हा। पण मार सचो भक्त हा, जतरच। जत मारो गुण गावच। हा, हा। मार जत चिंतन करिये, हा। मग वत जाऊची, वत। जाऊच। आपणेन मालम छ, गीतार माई भगवान अर्जुनेन केलागो, काई? असे प्रकारे ती केलागो। हा। हा, मुरली वाळो गीता माई अर्जुनेन बोलो। बोल, बोल। अन सत भगतेर कना मा चालो जारो, हरि कीर्तने माई मना ढूंढलो। वा, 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 वा। मारो सेवक गुण गावचा रे, मिया गावचा रे। हा। ओ पांडारी रे पांडुरंगा वाचेरा। पुंडलिके मिया भाव। गावचा रे, मिया गावचा रे। वा, वा, वा। ओ पांडारी रे पांडुरंगा वाचेरा। हा, तो वरे सारू प्यारे भाईयो, मुरली वाळो गीता माई अर्जुनेन बोलो। हा, हा। हा, हा, हरि कीर्तने माई मन धुंडलो। वा, वा। भगवान केरो छ, हा। माती तमेन गरज छ। हा। मन तमेन धुंडेर, धुंडेर छ, बोलेर छ। हा, हा। तो कत देखो छो? कत? हरि कीर्तने मा, हा। भजने मा, हा। सत्संगे मा, हा। वत म लाभूचू मा। लाभूचू। अब तम लोग काई केरे यो महाराज काई हसाडेर बोलरो कोनी, म हसाडेर अद्याप बोलरो कोनी। हा, हा। म शान शोकेर बोलरो कोनी। हा। बस जेणे करून प्यारे भाईयो, मानव जन्मेर उद्धार केती विये। हा। देव कू आवच, देव कू पावच, कू रेणू लागच। हा। ओर बदलेर माई धार्मिक, जेणे करून आपणो आध्यात्मिक दृष्टिकोनेती, हा। विकास कू विये, ओ नातेर आपणे मना विचार मांडरो छू। तो उजी गीतार माई अर्जुनेन देव केरो छ। हा। घडी घडी अर्जुन कतरा को केणो। हा। घडी घडी अर्जुन कतरा को केणो। खरो थको खोटो तपासे घालेणो। सुदामे सारीके रा पोया कुण खाणो। बोल, बोल, बोल। वो पारमेर पोया मान भावता रे, मिया भावता रे। ओ पांडारी, ओ पांडुरंगा वाचेरा। पुंडलिके मिया भाव। भावता रे, मिया भावता रे। ओ पांडारी, ओ पांडुरंगा वाचेरा। प्रकारेती आपण काई किया बाल। हा, हा। घडी घडी अर्जुन कतराको केणो। हाव। खरो छ का खोटो? हा। तपासन देख लेणो। वा, वा। अन सुदामे सरीकेर पोया। अरे देव केर पोया खादो? हा। वो सुदामेर खादो। वा, वा। का खादो? हा। प्रेमेर पायी, प्रेमेरे। केर वो सुदामेर पोया खायेन लागो, हा। सुदामेर पोया खायेन लागो छ। गीतार माई भगवान लखो। हा। कोण? वन अर्जुन, माऊली ज्ञानेश्वर लखो, हा, हे सांगावयाचे काय किरीटी। वा, वा। तुम्ही देखिलिया आपुलिया दिठी, हा, वा। सुदामाच्या सोडी गाठी, हा। पोया लागी। हा, वा। फक्त प्रेमेर देव, हा। पोया खारो, पोया। खारो। काई खारो छ? हा। प्रेमेर पोया, प्रेमेर। असे प्रेमेर पोया खारो छ करतानी। हा। कवी सुखदेव बापू दोई हात जोडो, गुरु ईश्वर सिंह मार लगा दिया बेडो, जनतार सेवा माई धनराज खडो। बोल, बोल। भाई भेनेर आशीर्वाद। पुंडलिके निया बाव। वा मेरे भाई। वरे सारू काई के दिने? हा। भगवान नीच ऊच दिटो कोनी। कोनी दिटो। हा, भगवान सत भक्तेर पोया खादो, पोया। खादो छ। आपणेन मालम छ, हा। देव सत भक्तेर पोया केर खादो। केर, केर। लारे एक आपण कथा मालम छ। हा। सुदाम, हा। आणि श्रीकृष्ण भगवान, हा। बाळपणेर मित्र र। र, र। बाळपणेर मित्र। दोस्त र। हा। एक जाग एक एक गुरुर। हा, चेला र। चेला र। हा। पण प्यारे भाइयो, हा। वो सुदामेर माई गरिबी आवगी। हा। वो सुदामेर माई। हा। भिकारीपणो वेगो। वेगो। पण देव जना हा। हा। वो सारे वो से भक्तेन दूर किदो काई? कोनी। असेन सुद्धा देव कन लेंदो, कन? लिदो। पण देव कन लिदो, केन? हा। वो से भक्तेन सुद्धा। हा। जना बाराल वोरे संसारेर माई गरिबी रे। हा। जना बाराल वो जो बाई रेतानी केलाक। हा। काई केलाक वोर घरेवाळ? हा। जलाक। हा। आणि देवेरे कंती तारो बाल मित्र श्री कृष्ण भगवान छ। हा। वोरे कंती काई जान लिया, काई जान? तो देव गो, वो, हा। सुदाम गो। हा, हा। तो देव वोसेन सुद्धा कन लेलदो, कन? लिदो। तो देवेरे कन भाव छेनी। हा। देवेरे कन नीच ऊच छेनी। छेनी। सत भक्तेरो काम करेवाळो छो करतानी प्यारे भाइयो। हा। असे प्रकारेती भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती। बोलू नाही। करतानी जेर भाव भक्ती छ देव ओरे सारू ओरे। असो भाव भक्ती कुण रकाडी? हा। जनाबाई। हा, हा। पण ई दासी मनक्या, हा। कोण पंढरपुरेन जायेन वेळा। छेनी। जना वो भजन बोले लाग। हा। अन वो सीडी कॅसेटेर नाम छ आपण काई करू बाई पंढरी जाती। हा, हा। अन मारे विठलेन म तो बलाई लेती। करतानी वो जनाबाई हकारी। हा। काई करू बाई पंढरी जाती, मार विठलेन म तो बलाई लेती, मारे विठलेन म तो बलाई लेती। काई करू बाई पंढरी जाती, मारे विठलेन म तो बलाई लेती, मारे विठलेन म तो बलाई लेती। आषाढी एकादशी जत्रा भराई। आषाढी एकादशी जत्रा भराई। वारकरीरी दिंडी ओत आई। वारकरीरी दिंडी ओत आई। जे संतेरो दर्शन ले लेती। मारे विठलेन म तो बलाई लेती। मारे विठलेन म तो बलाई लेती। जनाबाई केरी छ, हा। काई करू बाई पंढरी जाती। हा। म पंढरपुरेन जायवाळ रू। हा। पंढरपुरेर माई जातानी मार वारकरी लोकुन बोलेवाळ रू। हा, हा। आषाढी एकादशी छ। हा। गामे गामेर से वारकरी लोक आवगे छ। हाय। भक्तगण लोक आवगे छ। हा। म जायवाळ रू, हा। नाचलेवाळ रू, कुदलेवाळ रू। हा। पण काई करू? काई? मार घर जो दासी मनक्या रे। हा, हा। ओन पंढरपुरेन मेली। कोनी। जनाबाई घर छ। हा, हा। ओरो मन कत छ? पंढरपुरेम छ। कत छ मन? हा, पंढरपुरेम। पंढरपुरेर माई छ। हा, हा। अन काई काई मनक्या पंढरपुरेन जावच अन उंदरो मन घर रच। रच। हा। पण जनाबाईरो मन छेनी। छेनी। जनाबाईरो सारी मन पंढरपुरेमा, पंढर पुरेम। काई करू बाई पंढरी जाती, मारे विठलेन म तो बलाई लेती, मारे विठलेन म तो बलाई लेती। टाळ मुरदंग भजनेर मेळा रे। टाळ मुरदंग भजनेर मेळा। विठाला विठाला लोक भजे गोपाळ। विठाला विठाला लोक भजे गोपाळ। तेरे सोबत बाजे गोपाळा रे। विठाला, विठाला लोक बाजे गोपाळा। शेरे सोबते मा जातानी नाचले ती मारे। विठाले मातो बलाईले ती। मारे विठाले मातो बलाईले ती। बाई रेताणी केरी छ, काई करू? हाव। पंढरपुरेन जर गी वियू, हा, हा। तो मार से वारकरी लोक आयच। आयच। टाळ, मुरदंग, वीणा, हाव। पखवाज, हा, हा। पेटी, हा। येरे उपरे भजन कररे छ, विठ्ठल विठ्ठलेरो नाम लेरे छ। हाव, हाव। म जर गी वियू, हा। तो उंदरे सोबत नाचले वाळरू, हाव। कुदले वाळरू। हा, हा। पण काई करू परमेश्वरा, हा। काई करू भगवंता, हा। मन वेळ मळो कोनी, वेळ मळो कोनी। जनाबाई घर घटी पिसरी छ। हाव, हाव। घरेरो काम धंदो कररी छ। कररीच, कररीच। अन ओरो मन हा, पंढरपुरे मा, पंढरपुरे मा। अत्रातीच लोक, हा। जनाबाई केरी छ। हा। चंद्रभागारो स्नान करती। चंद्रभागारो स्नान करती। पुंडलिकेरो बाई दर्शन लेती। पुंडलिकेरो बाई दर्शन लेती। मारे साधुन जातानी बोलाले ती, मारे विठाले मातो बलाईले ती। मारे विठाले मातो बलाईले ती। चंद्रभागारो नयन करती। चंद्रभागारो नयन करती। पुंडलिकेरो बाई दर्शन लेती। पुंडलिकेरो बाई दर्शन लेती। मारे साधुन जातानी बोलाले ती, मारे विठाले मातो बलाईले ती, मारे विठाले मातो बलाईले ती। आहो, जनाबाई केरी छ। हा। काई करू मारो किस्मत गांडू। हा। काई करू, मारे नशीबेर माई छेनी। हा, हा। जर पंढरपुरेम गी वियू, हा। चंद्रभागार होंगळी करले वाळरू, हा। पुंडलिकेर दर्शन लेले वाळरू, हा, हा। मारे साधुन, संतेन, मंतेन वगैरे वगैरे सेन बोलले वाळरू। हा, हा। सेर चरणेर रजधूळ मन लाग जाय वाळू। हा। मारो उद्धार वे जाय वाळू, उद्धार वे जाय वाळू। जनाबाई घर छ, हा। अन देवेर चिंतन कररी छ, देवेर चिंतन। जनाबाई घर घटी पिसरी छ। हा। वो घटी पर गीत कुणसो बोलरी छ? कुणसो? हा। हा। देवे घटी रे उपरिया। हा। काई गीत बोलियो? काई? सुंदर माझे जाते ग फिरितो बहुधा। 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 उभ्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला। चाल, चाल। उभ्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला। उभ्या गाऊ कौतुक रे बा विठ्ठला। हा, हा। उभ्या गाऊ कौतुक रे बा विठ्ठला। उभ्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला। बोला, बोला, बोला। उभ्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला। उभ्या गाऊ कौतुक रे बा विठ्ठला। हा। उभ्या गाऊ कौतुक रे बा विठ्ठला। हो, हो, हो। जनाबाई गीत बोलरी छ। हा बा। काई गीत बोलरी छ? काई? घर घटी दरा मेली छ। हा बा। सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत। हा, हा। ओव्या गाऊ कौतुक तुये रे बा विठ्ठला। हे विठ्ठला। हा। हे परमेश्वरा। हा, हा। जल्दी धासन आजो। आजो, आजो। आजो। हा। रोमे रोमे मा, घटे घटे मा, हा। देवच वसरो, देवच। वसरो। अत्रातीच नव्हे। हा। जनाबाई वजी शेरारीच केन। केन। हा। हा, हा। जनाबाई शेरारीच केन। केन। अन आपणी बाई जर घटी पिसी, हा। तो ये शेरावच केन। हा बा। एक वणा जो कोणी मत सांभळो, एक बाई घटी दरा मेली। हा बा। अन वो घटी पर गीत कुणसो बोलरी हूँ? कुणसो? हा? चढा चढा घटला देखू रवी रेडिया। चढा चढा घटला देखू रवी रेडिया। हा, चढा चढा घटला देखू रवी रेडिया। चढा चढा घटला देखू रवी रेडिया। हा, कती दिसेनी मारो गोपी मंदिर। बोल, बोल। हा, कती दिसेनी मारो गोपी मंदिर। कती दिसेनी मारो गोपी मंदिर। हा। ए कती दिसेनी मारो गोपी मंदिर। हा, मारो वीरा आतो बाई गाडी जोडी लातो ए। मारो वीरा आतो बाई गाडी जोडी लातो ए। हा, मारो वीरा आतो बाई गाडी जोडी लातो ए। मारो वीरा आतो बाई गाडी जोडी लातो ए। कांदी काढा देती बाईला बांधा देती ए। काढा देती बाईला बांधा देती ए। हा, कांदी काढा देती बाईला बांधा देती ए। कांदी काढा देती। पाचा पुराणेरी पोळी पकाती बाई, पाचा पुराणेरी पोळी पकाती बाई। पाचा पुराणेरी पोळी पकाती बाई। पाचा पुराणेरी पोळी पकाती बाई। जनाबाईर भजन कुणसेर, येर भजन कुणसो? हा, हा, हा। ई काई बोलरी छ, चढ चढ गटला देखुरा वीरेणिया। वा, वा। कती दिशेनी मारो मोबी मंदिर। मारो मोबी मंदिर। हा, हा। एरो अर्थ करो नी। हा। कसो एरो भजन छ। हा। काई केरी छ ओर भाईन मोबी मंदिर। हा, हा। आणि एरो मोबी मंदिर। हा। एरो जो भाई छ, हा, एरो भाई मोबी मंदिर। काई? काई कररो मोबी मंदिर? मोबी मंदिरेन कती गाम कळेनी। हाव। कती मनक्या कळेनी। कळेनी। हाव। कती पिले ताणी। हा, हा। कती रडो पडो हिंडो करे वाळो। हाव। असो भाई, हा। अन ओन मोबी मंदिर केरी छ। वाह। घटी रुपया। हा। तमार आटेर माई बरकत आये। हा। तमार माई बरकत आये। हा। तमार घरेर माई यश आये। हा। हा। शेराव। हा। आणि जना श्री कृष्ण भगवान, हा, द्रौपदीर भाई रे। हा। वो एक माता मावली वो कृष्ण भगवानेन शेराई। हा। जो तमार असे भाई वे तो ओन जरूर शेराव, जरूर। शेराव। पछ वो जनाबाई, हा, शेराई केना? केना? सासून शेराई, हा। ससरेन शेराई। शेराई। देखो नी वो घटीरे ओवीर माई। हा। सासू आणि सासरा देवर हो तिसरा। सासू आणि सासरा देवर तिसरा। हा, सासू आणि सासरा देवर हो तिसरा। सासू आणि सासरा देवर तिसरा। हा, ओव्या गाऊ भरतारा तू एरा बा विठला। बोल, बोल, बोल। हा, ओव्या गाऊ भरतारा तू एरा बा विठला। ओव्या गाऊ भरतारा एरे बा विठला। हा। ओव्या गाऊ भरतारा एरे बा विठला। हा, ओव्या गाऊ भरतारा तू एरा बा विठला। वा, वा, वा। हा, ओव्या गाऊ भरतारा तू एरा बा विठला। ओव्या गाऊ भरतारा एरे बा विठला। बोल भाई। ओव्या गाऊ भरतारा एरे बा विठला। हो, देखो जनाबाई सासून शेराई। हा। ओर ससरेन शेराई। देवरेन शेराई। नणदेन शेराई। टोटलेन शेरारी छ। हा, हा। सासून, ससरेन वगैरे वगैरे सेन जनाबाई शेराई। शेराई, शेराई। शेराई करतानी मरण आंबर वेगी, मरण आंबर। वेगीच। आगे चलत है गोली, हा, पीछे होत है आवाज। आज ओरो लार आवाज वेरो छ। हाव। आज ओर घरे घरेर माई फोटो छ। छ, छ। घरे घरेर माई ओरो नाम छ। नाम छ। हाव। से लोग ओर दाड़ी हा, पूजा करच। फोटोर पूजा करच। हाव, हाव। आज वो जनाबाई। हा। देखो प्यारे भाइयो, आज जनाबाई, हा, मरण आंबर छ, मरण। आंबर। का सासून शेराई, ससरेन शेराई, देवरेन शेराई, जेठाणीन शेराई। हा, हा। आणि ये काई बोलायचं घटी रुपया गीत। हा। बोलणू कोनी वसे गीत म पण। हा। कारण का तमार चूक दुरुस्त वेई चाले। ये घटी रुपया कोणसे गीत बोलायचं? काई गीत बोलायचं? सासू मार जाणू, सासरो मार जाणू या। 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 नणदेन मा शोभा का जाणू बाईया। बोल, बोल। नणदेन मा शोभा का जाणू बाईया। नणदेन मा शोभा का जाणू बाईया। नणदेन मा शोभा का जाणू बाईया। देखो इंदेर भजन, हा। सासू मर जाणो, ससरो मर जाणो, हाव, हाव। नणदेन मसोबा खा जाणो, खा जाणो। सारी घरेर किली जको मारे हाते मा आव जाणो। हाव, हाव। हनु आईनी। हा। काम आचो करणू लागच। हा। काम आचो करणू लागच। जना देव, हा, वतच आवच, देव वतच। आवच। असो देव आवच कना, हा। काम आचो करियो जना, काम आचो करियो। जना। देखो लार संत लोक, हा, मेहनत पूजा, हा, राम, राम की। हा। मेहनत किदे, हा। येर माई मार देव छ। छ। हनु जाणताणी काम किदे। हा, हा। करताणी भजन कच, काम आचो कामे मा रामा। काम आचो कामे मा रामा बेटो। ओ काम आचो। काम आचो कामे मा रामा बेटो। अन सावजा माळीर देखो गामा। ओर जुना मळा मा वसरो जामा। बोल, बोल, बोल। अन मोठा घेतो कामे मा रामा बेटो। ओ काम आचो। कामे मा रामा। कांदा मुळा मा वसरो श्यामा। बोल भाई बोल। अन मोठा केदो रे। रामे मा रामा बेटो जा। ओ कामाया तो। रामे मा रामा बेटो जा। चौथ्या माळीरो देखो काम। हा। अरे वा, निर्भय वृत्तीरो मनक्या। हा, हा। सहनशीलतारो मनक्या। हा, हा। जना खेतेर माई काम करू करो। कर, कर। पण कसो काम कीदो? हा। कांदा मुळा भाजी, हा। अवघा विठाबाई माझी। ये कांदार माई, हा। मारो विठ्ठल छ। छ, छ। ये नसणेर माई, मार रुक्मिणा छ। रुक्मिणा माता छ। हा, हा। असो दृढ विश्वास मनेर माई रखाडो। हा, हा। आणि खेतेर माई काम करू कीदो, काम करू। देखो नी, काम नजरेती देखो। हा, हा। कसो काम छ प्यारे भाईयो। कसो? अशा प्रकारेची जैसी जैसी तुझी वासना, हा, हा। तैसी इच्छा पुरी नारायणा। देवेन से ठिकाणी देव करन मानो। हाव। हरीच्या या दारा दासा, हा, हा। हरी दाही दिशा, वा, वा। अन भाव जैसा तैसा हरी एक। अरे सारी ठिकाणी मार देव छ करताणी, हा, हा। देवेर पूजा कीदो, देवेर पूजा कीदो छ। करताणी प्यारे भाईयो, अशा प्रकारे देव छ। हा। अत्रातीच नव्हे तो, हा, हा। हा? वोर भगवान, हा। वोरे भगते पाडे देनी वेला। वा, वा। वो कबीरदा देरवाळो चेला। बोल, बोल, बोल। पहाटे मा बेटो। रामे मा रामा बेटो जा। ओ कामाया जो। रामे मा रामा बेटो जा। अन वोरे भगते पाडे देनी वेला। वा, वा। वो कबीरदा देरवेतो चेला। बोल भाई बोल। पहाटे मा बेटो। रामे मा रामा बेटो जा। ओ कामाया जो। रामे मा रामा बेटो जा। देव वोर भक्तेर माई वेला पडे देनी। हा। कन्नाईच वेला पडे देनी। हा। हा, असो भगवान छ। हा। म जना कोजू, अशा प्रकारे तुका म्हणे देव भक्तांच्या कैवारी। वा, वा, वा। केर कैवारी छ? हा। मोटेरो कोनी। छेनी। लखोपतीरो। छेनी। धनवानेरो। छेनी। श्रीमंतेरो। छेनी। पण देव केरो छ? हा। सत भक्तेरो, सत भक्तेरो। कन्नाई वेला पडे देनी। हा। पण वोरो सत भक्त। हा। जना प्यारे भाईयो, जागृती स्वप्नी, हा। हाती उद्योग साधन, हा, हा। अन मुखी राम नाम चिंतन। हातेर माई उद्योग साधन लेन मुखेर माई जो भगवंतेर नामेर चिंतन करतो। हा, हा, हा। वोरे सारू देव, वोरे सारू। देव। पत देखो नी देव, काई कीदी वो जनाबाई। काई? मीरा जनारो देखो काम। बोल, बोल। अन कामे मा काम भजी राधे श्यामा। वा, वा, वा। अन घाटी के जो। कामे मा रामा बेटो जा। आ कामाया जो। कामे मा रामा बेटो जा। अन सकू जनीरो देखो काम। बोल, बोल। बोल कांदा मुळा मा वसरो हा। वा, वा, वा। अन सकू जनीरो देखो काम। आहा। अन कामे मा काम भजी राधे श्यामा। बोल, बोल। अन घाटी के जो। कामे मा रामा बेटो जा। कामाया जो रे। कामे मा रामा बेटो जा। सकू जनीरो, सकुबाईर काम देखो। हा बा। मीराबाईर काम देखो। देखो। वा रे वा। हा। वा जनाबाई, मीराबाई। हा, हा। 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 वो मीरा। हा। अन अबई मीरा छ। छ, छ। कोई जर सत्संगेर माई माटी जर जातो हुए, हा बा, हा। ता लार बंबोळी ढिरार निया, हा। लार जकोणी केर निया, चिलाटीर बोचकार निया, हा बा। ढिरार निया लार लागछ, लार। लागे छ। करताणी कछु प्यारे भाईयो, अशा प्रकारे ती संत आले घरा, हा। तोची दीपवाळी। दसरा। दवाळी दसरा करन मानेवाळी काही बाई मनक्या छ। हा। अन काही बाई मनक्या काही छ। काही। संत आले घरा, हा, हा। घराचे दरवाजे बंद करा। करताणी कुछु माता हनू मत करो। हा, हा। संतेन प्रेमेती, हा। हा, मन भावेती, हा, हा। रमारती जाओ, वत देव आवच देव। आवे। म्हणजे वो जनाबाई, मीराबाई, शकूबाई, हा, हा, हा। सामकी याडी, हा। किदी कोनी केरी चाडी चुकाली। बोल, बोल। अन भगती भावेर बोली बोली। वा, वा, वा। आखेरे लोक आतो। कामे मा रामा बेटो जा। ए कामाया गोरे। कामे मा रामा बेटो जा। अन किदी कोनी वो चाडी चुकाली। बोल, बोल। अन भगती भावेर बोली बोली। वा, वा, वा। आखेरे लोक आतो। कामे मा रामा बेटो जा। आ कामाया जो। कामे मा रामा बेटो जा। केरी चाडी किदी कोनी। हा बा। केरी चुगली किदी कोनी। कोनी किदी। हा। हा बा। प्रेम भावेर मयाळो दयाळूती। हाव, हाव। हा, सरळशीलताती, लवपणेती, नानक्यापणेती, हा, हा। शेती बोली करताणी। बोली, बोली। हा, हा। अशे प्रकारेती प्यारे भाईयो, हा। ओ आज मरताणी आंबार छ, मरताणी। आंबेर। करताणी तमेन हमेन सुद्धा, हा। एक वेळा मानव जन्म मळो, हा। जन्म नाही आणिक तुका म्हणे माझी भाक। अरे आपणेन अनेक अनेक वेळा जन्म छेनी। छेनी, अनेक वेळा जन्म मळेवाळो छ काई? छेनी, आखरी छ बी। हा, हा। अशे प्रकारेती प्यारे भाईयो, हा। जन्म मळगोच करताणी, हा, हा। प्रेमे प्यारे भाईयो, हा। भक्ती भावेती देवेर नाम लेणु, ई आपणो काम आपणो। ए भाव रे तो, भाव रे तो ज्ञान पाको। कोण छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन भाव रे तो, भाव रे तो ज्ञान पाको। आहा। कोण छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन काळेर पर पडिया उडी। बोल, बोल। अन जोडायेनी बापन याडी। वा, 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 वा। तोन मर देको, भाव रे तो ज्ञान पाको। आहा। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन काळेर तो पर पडिया उडी। बोल, बोल। अन कोई जोडायेनी बापन याडी। वा, वा, वा। जना मर देको, भाव रे तो ज्ञान पाको। अरे भाई। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। हा, कारण तुकाराम महाराज को, हा। नको नको मना। हाव। गुंतू माया जाळी। काळ आला जवळी। गरास वया। अशे प्रकारेती मन, हा। अरे तारे जीवेन ताबेर माई ल, ल, ल। तारे मनेन ताबेर माई ल। हाव। कारण का काळेर जना तारे उपरे जो उडी पडिये, पडिये। तो जीव तारो छ कसो? हा। अन हे तारो पाणीर बुडबुडा। बोल, बोल। अन कॅची माटीरो फटिया घडा। वा, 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 वा। नजरेती देखो। भाव रे तो ज्ञान पाको। अरे भाई। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन हे तारो पाणीर बुडबुडा। बोल, बोल। अन कॅची माटीरो फुटिया घडा। अरे, अरे, वा। नजरेती देखो। भाव रे तो ज्ञान पाको। हा। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। हा। हे तारो पाणीर बुडबुडा। हाव। ई जीवन आपणो कसो छ? कसो? पाणीरो बुडबुडा छ। हाव, हाव। जसे प्रकारेती पाणीर उपरे बुडबुडा बुडबुड बुडबुड करछ, फुट जाछ। हाव, हाव। जसे प्रकारेती हांडी फुट जाछ। हाव। जसे प्रकारेरो प्यारे भाईयो कोड्यारो माळो टूट जाछ। टूट जाछ। हाव। जू ई जीवन एक दन फूट जाछ। हा। येन कोई छोडायवाळो छेनी। छोडाय। अन छोडायेनी देशेर राजा। आहा। अन तेगा सेनायता दरेजा। बोल, बोल, बोल। तोन मर देको, भाव रे तो ज्ञान पाको। आहा। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन देव धर्म कीदो कोनी याद। वा, वा, वा। अन तारी उमर चलीगी बरबाद। बोल, बोल, बोल। पछ रेगो सुको। भाव रे तो ज्ञान पाको। हा। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन देव धर्म कीदो कोनी याद। बोल, बोल। अन तारी उमर चलीगी बीत। हा, हा। तू तो रेगो सुको। भाव रे तो ज्ञान पाको। हा भाई। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। हा, देव धर्मेन याद किदो कोनी। कोनी किदो। साधु संतेन याद किदो कोनी। कोनी, कोनी। हा, हा। कोई प्यारे भाईयो पर उपकार किदो कोनी। हा, हा। माऊली तो हनू कच, शरीर परोपकारी लावावे। हा, हा। भवतांच्या कार्यासी यावे। वा। मरुनिया कीर्ती उरावे। नाना रूपे। अरे मनक्या जन्मेर माई आयचा। हा, हा। पण गमत कस वेरी छ? कसे? असे प्रकारेती। हा। अन डाये साडेरी लिदो कोनी सला। हा, हा। अन खोटे काम किदो भला। बोल भाई बोल। नेमेन चुको। भाव रे तो ज्ञान पाको। हा। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन देव धर्म किदो, डाय साडेरी लिदो कोनी सला। अन खोटे काम किदो भला। बोल भाई बोल। नेमेन चुको। भाव रे तो ज्ञान पाको। हा। छेनी मोको, अंगवी धोको, दिवा गोको रे। अन ईश्वर सिंह गुरु मारो कच। वा, वा। अन कवी सुखदेव शरण जावच। बोल भाई बोल। बापून धोको। बारे धोको बाको। आहा। करताणी प्यारे भाइयो, असे प्रकारेती मनक्या जीवनेरो केरमाई हित छ, हा। मनक्या जीवनेरो सार्थक केरमाई छ, वो आपणे तमारे समोर म आबेलग सादर कीदो। प्यारे भाइयो, ई कुरनाल कंपनीर cassette, original cassette खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाव। ई दृष्टिकोन समोर रकाडताणी ए ठिकाणी कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करूचू। जेन मार सीडी कॅसेट, मार tape record cassette, तमेन ओरिजिनल चाये, अन केवा मारो प्रोग्राम जरी चाये, तो प्यारे भाइयो, लो डायरी अन मार फोन नंबर लखलो, 9423725819। आणि मार इंग्लिशेम केदूचू, 9423725819। आणि दुसरो नंबर छ 9970513795। आचे प्रकारेती प्यारे भाइयो, ए नंबरेन तम लख लीदो, लखलो आणि तमेन गरज ना रजना बोलो, आगा दंबी बोलते मत रो। अतरा केतो हुयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करूचू। पण मानव जन्म मळेरे बाद भगवानेर भजन करो, भगवानेर भजन। अशो भजन करो प्यारे भाइयो, अशो भजन करो। हा। करलो बांदा भजन हरिरो रे। करलो बांदा भजन हरिरो रे। करलो भजन हरिरो दयाळू रे। ए करलो बांदा भजन। अदासी करलिया करियो जागे मारे। करलो बांदा भजन हरि। करियो पाप भोगियो आपो आप। करलो बांदा भजन हरि। गुरु ईश्वर सिंह बापू रे गेरो। करलो बांदा भजन हरि। आहो, असे प्रकारेती मनक्या मानव जन्मेरे माई प्यारे भाइयो, भगवानेर भजन करो, अतरा केतो हुयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करूचू। एक वणा जयकार करलो करताणी। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। जय सेवालाल, जय ईश्वर सिंह, जय नाईक साहेब, धन्यवाद।